वार्ता सुनब जा कुंवर सिंह बलिदानी व्यक्तित्व और कृतित्व। हमने के सुनब जा वार्ताकार बनी लक्ष्मीकांत तिवारी। सुने के प्रथम स्वाधीनता आंदोलन के महान योद्धा के रूप में बाबू कुंवर सिंह के गुण गाथा बहुत ही अद्भुत बा। अंग्रेजी शासन व्यवस्था और ओकर मजबूत सत्ता के विरोध में सन 1857 के लड़ाई भारतीय इतिहास के एगो मजगर अध्याय बाटे। अंग्रेज त 1764 के बक्सर के युद्ध के बादे से अपन गोड़ पसारे शुरू कर दिले रहल सन। 19वीं सदी के मध्य तक उन्हीं के मजबूत सत्ता स्थापित हो गई रहे। देश उपनिवेशवाद के शिकार भ गई रहे। एहिजा के आर्थिक, राजनीतिक और शैक्षणिक व्यवस्था पर ओहनिये के कायदा कानून थोपा गई रहे। ईस्ट इंडिया कंपनी के कड़ेर शासन पर प्रजा आ जनता के कहो पूरा राजवाड़ा ओकरा इशारा पर नाचत रहन। भारत देश की आत्मा गुलामी के घनघोर अन्हरिया के भक्सावन रात में तड़पत अशुष्कत रहे। बाकी रोही अन्हरिया में प्रकाश की एगो किरण फूटल, जौना के छिटकत अंजोर पूरा देश में फैल गईल। यह आंदोलन की शुरुआत तक कलकत्ता के बैरकपुर छावनी से भई रहे, जहां मंगल पांडे नाव के सिपाही कारतूस में गाय और सुअर के चर्बी के इस्तेमाल होखे के अफवाह सुन के एगो अंग्रेज अफसर पर गोली चला दिहले। एक खबर के लहर मेरठ तक पहुंचल, एकरा के सुन के छावनी के समूचा देसी सिपाही क्रोध में आके विद्रोह कर दिहले। ये विद्रोह के लहर दिल्ली, कानपुर, झांसी, अवध तक फैल गई। अंग्रेजी सरकार के अन्याय से भरल शासन और ओकरा फूट डालो शासन करो और हड़प नीति के कारण उत्तर भारत के बहुतेरे राजवाड़ा परिवार प्रभावित रहल। उ सभे सिपाही विद्रोह के साथ डट के खड़ा हो गईलन और अंग्रेजन से लोहा लिहलन। दिल्ली के बादशाह, अवध के नवाब, झांसी के रानी आ कालपी आ बिठूर के मराठा आ पेशवा परिवार एमे आगे बढ़ चढ़ के भाग लिहलस। बिहार के जगदीशपुर रियासत के राजा बाबू कुंवर सिंह अपना 80 बरिस के बुढ़ौती में तलवार लेके आंदोलन में कूद के अपन बलिदान दिहलन आ अपना जियतवे जगदीशपुर आरा के आजाद क्षेत्र बना के रखले। कुंवर सिंह पुराना शाहाबाद जिला, वर्तमान में भोजपुर जिला के जगदीशपुर रियासत के राजा साहेबजादा सिंह के दूसरका सुपुत्र रहन। बचपने से तेज बुद्धि आ विवेकशील विचारन से भरल साहेबजादा सिंह के गुजरला के बाद उ राज के गद्दी पर सन 1822 में बैठले। वो घड़ी बिहार बंगाल प्रेसिडेंसी के भाग रहे। अंग्रेजन के शासन व्यवस्था दोहरा स्तर पर लागू रहे। मायने अंग्रेज खुदे शासक रहल सा, बाकी भूमि कर व्यवस्था जौन सरकार की आमदनी के मुख्य जरिया रहे, ओकर वसूली के अधिकार स्थानीय जमींदारन के सौंपल गई रहे। जमींदार स्थानीय जनता आ सरकारी शासन के बीच एगो एजेंट के रूप में काम करत रहन। कलेक्टर, पुलिस प्रशासन, न्याय व्यवस्था सब अंग्रेजन के अधिकार में रहे। जनहित, लोकहित और सामाजिक कल्याण की कार्यक्रम वो शासन के कोनो रुचि ना रहे, ना तो ये ओकरा कार्य एजेंडा में शामिल रहे। दूसरा तरफ अंग्रेज जमींदारन पर किसानन आ रैयतन से खूब लगान वसूल करे के दबाव बनौले रहन। जमींदार वर्ग ये कुचक्र में कोल्हू के बैल लेखा पेरात रहन, आयाम जनतों के पेरत रहन। अंग्रेजी शासन व्यवस्था के कुचक्र से परेशान होके भारत के जनता में वो शासन व्यवस्था के प्रति गुस्सा, घृणा और आक्रोश बढ़त गई। जगदीशपुर के कुंवर सिंह पर भी अंग्रेजन के भारी दबाव रहे। वो अंग्रेजी सरकार के लगान राशि चुकावत खुदे कर्ज के बोझा से दबा गई रहन। ब्रिटिश सत्ता के विरोध में वो जमाना में कतही चू चा करे के अधिकार ना रहे। अभिव्यक्ति पर रोक टोक आ जलसा जुलूस पर कड़े पाबंदी रहे। हरेक राजा के हिसाब किताब पर नजर रखे खातिर एगो कप्तान
स्तर के अधिकारी बहाल रहे, जौना के रेजिमेंट कहल जात रहे। बाबू कुंवर सिंह जगदीशपुर राज्य के एगो लोकप्रिय राजा रहन। गद्दी संभालते वो जगदीशपुर के विकास और ओकरा सौंदर्यीकरण पर ध्यान दिहले। इतिहासकार प्रोफेसर के दत्त अपन किताब कुंवर सिंह अमर सिंह में लिखले बारन की कुंवर सिंह के राज के संभालते उनका इलाका में शांति या संपन्नता बढ़ल। उ नया बाजार बनौले, मेला लगवौले, पोखरा अनेक कुइयां खोदवौले। उनकर बसावल बाजार आजो बाबू बाजार के नाम से जानल जाला। उ अपना समय में बहुतेरे बगीचा आ हौज के निर्माण करौले। बनास नदी पर सोनबरसा या बागर गांव के बीच बाढ़ से बचाव खातिर बांध बनवले आ बाढ़ के पानी के पईन के माध्यम से अनेक सूखा प्रभावित गांवन में पटवन की व्यवस्था कैले। जगदीशपुर के पास नोनाडीह गांव में उनकर बनवावल छलका के अवशेष अबो देखल जा सकेला। बलिदानी वीर कुंवर सिंह के अंग्रेजन से जुझार त 1857 में होखल, बाकी ओकर खाका तो 12 बरिस पहले ही सोनपुर के मेला के एगो गुप्त बैठक में तैयार भ गई रहे, जब अंग्रेज विरोधी विचार रखे वालन में नेपाल राजा के भी सहमति रहे। कुंवर सिंह राजनीति आ कूटनीति के एगो मजगर खिलाड़ी रहन। वो अपन योजना के भेद अंग्रेजन के पते न चले देत रहन। अंग्रेजों उनकर लोकप्रियता आ धाकड़ स्वभाव से डेरात रहन स कि इनका से विरोध मोल लिहल उचित नहीं थे। बाकी अंग्रेज अफसर इनकर बिगड़त आर्थिक हालत आ कर्जा में डूबत इनकर राज के बचावे खातिर ऊपर से बड़ा हसबखाह बनत रह स। पटना के तत्कालीन कमिश्नर टेलर उनका के मदद करे आ बतियावे खातिर कुआत के नवाब अजीमुद्दीन के भेजलस। बाकी ओकरा संदेश में दुविधा रहे, जौना के कुंवर सिंह या उनकर संगी साथी बूझ गइलन कि कमिश्नर धोखा देवे खातिर पटना बोलावता। बाबू साहेब टेलर के प्रस्ताव के ठुकरा दिहलन आ अंग्रेजन के नीति से अलग अपन स्वतंत्र विचार स्वतंत्र जीवन जिए के फैसला कैलन। यह होखल उनका अंग्रेजन के बीच टकराहट के असली वजह। अंग्रेजी शासन के प्रतिरोध में लोग बाग में जगरम बनावे खातिर कुंवर सिंह एगो लमहर यात्रा पर अपना 80 बरिस के पुरान काया लेके जंगी घोड़ा पर सवार होके नौजवानन के ललकारत आ बीच बीच में अंग्रेजन से तलवार चटकावत वो 25 जुलाई 1857 से 21 अप्रैल 1858 तक लड़त रहले। कैमूर पहाड़, मिर्जापुर, रीवा, कालपी, कानपुर, लखनऊ, अयोध्या, गाजीपुर, बलिया होखत उफेन जगदीशपुर लौटले। 10 महीना तक चलल उनकर युद्ध यात्रा भारतीय इतिहास में सोनहुला अक्षर में लिखाइल बा। ये लंबा लड़ाई में उ कबो हार ना मनलन आ ना थकलन। बलिदानी बाबू कुंवर सिंह के दानापुर छावनी के बागी सिपाहियन के दल अपना अगुआ के रूप में स्वीकार कर लेले रहे, जेकरा बले उ आरा जगदीशपुर के बहुते बड़ा भूभाग पर 2 महीना तक अंग्रेजी सल्तनत से आजाद रखलन। बीबीगंज के लड़ाई होखे, भादुलौर के हर बेर अंग्रेजन के खदरलन। जितौरा, नोनीडीह, नोखा, सासाराम, रोहतासगढ़ आदि जगहन पर अंग्रेजन से डट के मुकाबला कैलन। सच्चा बलिदानी के रूप में 20 अप्रैल 1858 के वो घटना के याद कल जाला, जब वो अवध के इलाका से लौटत खानी शिवपुर घाट पर नाव से गंगा नदी के पार करत रहन। तौने घड़ी अंग्रेज कप्तान के गोली उनका बाया बाह में लागल। तीखर आ तेज जख्म पीड़ा के सहत वो वीर बाकुड़ा तलवार के तेज धार से अपना बाह के काट के गंगा के धार में फेंक दिहलन आ कहलन कि मातु गंग तोहरा तरंग पर हमार हाथ अर्पित बा। उनका यह बलिदान के गांव-गांव के नौजवानन पर गहरा प्रभाव पड़ल।
लक्ष्मणपुर, बहोरनपुर, सारंगपुर, करजा, चनौर, राजपुर, चारीघाट, चना, केवटिया, नवाडी, बिहिया, जिन्हें से उनका लश्कर निकलत जात रहे। लोग बाद बूढ़ नौजवान सभी अपन फरसा, तेगा, कटारी, हरवा हथियार लेके उनका हुजूम के हिस्सा बनत गई। एगो विजयी के रूप में अपन हारल राज्य जगदीशपुर गढ़ में वो 21 अप्रैल 1858 के वापस अइले। उनका औनई के खबर पाके दूर दूर से उनका समर्थकन के जुटान होखे के ताता लाग गई। जगदीशपुर गढ़ पर फेन ले कुंवर सिंह के कब्जा हो गई। ये एगो अद्भुत आ अचंभो भरल घटना रहे। भारतीय इतिहास में कबो ऐसा ना भइल रहे कि कोनो बागी जमींदार हार चुकल अपना राज के फेन से कब्जियौले होखे। 23 अप्रैल 1858 के दिन अंग्रेज अफसर लीगार्ड के नेतृत्व में अंग्रेज सिख सैनिकन के फौज जगदीशपुर पहुंचल। वो अपना कटल बाह के बादो घोड़ा पर चढ़ के अपना सहयोगी हरे कृष्ण सिंह और अमर सिंह के साथ मिलके अंग्रेज सैनिकन के भगावे पर मजबूर कर दिहले। जगदीशपुर जंगल में वो छापामार युद्ध चलौले और जबरदस्त मोर्चाबंदी कैले। बाकी हाथ कटला के बाद उनका देह से काफी खून बह गई रहे और धीरे धीरे कमजोर होकर उनका शरीर शून्य पड़ के मौगत के आगोश में समा गई। बाकी अंग्रेजन के बीच उनका दहशत कायम रहल। हालांकि बाद में अंग्रेज फेल ले जगदीशपुर पर कब्जा जमा लिहलन और उनका समर्थकन और जनता पर ढेर जुलूम लदलन। बलिदानी वीर कुंवर सिंह के व्यक्तित्व के बड़ाई खाली उनकर समर्थके ना करत रहन, उनका उदारता के कायल वो अंग्रेज डॉक्टरों रहे जौन आरा हाउस में वो विद्रोह के समय घेराबंदी में कैद रहे। वो अपना संस्मरण 2 मंथ इन आरा नाव के एगो संस्मरणात्मक किताब में लिखले बा। वो कुंवर सिंह के उदारता अमानवीय पक्षन के बार बार जिक्र करता। कुंवर सिंह के बलिदान के कहानी बिहार और भोजपुर के लोक समाज में कतना लोकप्रिय रहे। एकर उदाहरण उनका पर लिखल भोजपुरी में कई गो महाकाव्य, खंड काव्य, गीत काव्य में भी देखल जा सकेला। कुंवर सिंह के नाव वीरता के पर्याय हो गई रहे और जगदीशपुर, आरा, भोजपुर के नाव साहस, जोश, अधिकार और पुरुषत्व जगाए वाली माटी के रूप में मशहूर। अभी हमने के सुनत रहनी जा वार्ता कुंवर सिंह बलिदानी व्यक्तित्व कृतित्व। वार्ताकार रहे लक्ष्मीकांत तिवारी। यह वार्ता खातिर बहुत बहुत धन्यवाद यहाँ के, क्योंकि सुन लेनी ना कि यहाँ के जो व्यक्तित्व रहे सचमुच बहुत ही प्रभावशाली और इनकर व्यक्तित्व से